हेलो स्टूडेंट, अस्सलाम वालेकुम, नमस्ते बेटा, कीअं आहियो? अच्छा, प्रीवियस लेक्चर में पाण प्रोजेक्टाइल मोशन जो इंट्रोडक्शन पढ़ियो। अज पाण इनके डिटेल में खणी हलूं था। ठीक बेटा? अच्छा, थोरो मां रिव्यू ॾियां थो, थोरी इहा ॻाल्हि वरी पाण ॿीहर कयूं था, उन खां पोइ पाण ईंदासीं नेक्स्ट पैरामीटर्स ते। ॿुधो, अच्छा, प्रोजेक्टाइल मोशन में पाण पढ़ियो त बॉडी इज मूविंग इन अ पैराबोलिक पाथ इन एयर सच दैट जेको कंपोनेंट ऑफ वेलोसिटी हुयो, ज़ाहिर आहे ॿ रेक्टेंगुलर कंपोनेंट हूंदा आहिनि। हिकिड़ो कंपोनेंट हूंदो आहे एक्स कंपोनेंट, ॿियो कंपोनेंट कहिड़ो? वाई कंपोनेंट। अच्छा, एंगल ऑफ प्रोजेक्शन थीटा, त पाण ॻाल्हि कई त एक्स कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी रिमेन सेम थ्रू आउट मोशन, but its y component changes continuously. Okay, y component changes continuously because of gravity. X component remains same due to zero air resistance. The velocity with which projectile is thrown in air, that must be exactly equal to the velocity with which it arrive at the ground. Exactly, the angle of projection must be equal to angle of arrival. All the parameter actually they are mirror images are of each other. ठीक है ना? अच्छा, the time taken by it to reach at the maximum height, ही जेको height वारो maximum आ, इनके पाण चई सघूं था ही ascending time. ऐं जॾहिं इहा बॉडी मथे वेंदी आहे त स्लो थींदी आहे डेफिनेटली टिल द मैक्सिमम हाइट। जीअं इहा हेठि अचे थी त इहा बॉडी फास्ट थींदी आहे, छाकाणि त स्पीड इंक्रीज़ थिए थी। ठीकु आहे? हाणे हिन जा पैरामीटर जेके पाण आहिनि उहे कैलकुलेट कंदासीं। द डिस्प्लेसमेंट कवर्ड अलॉन्ग एक्स एक्सिस, इन जो नालो पाण रखंदासीं हॉरिजॉन्टल रेंज ऑफ प्रोजेक्टाइल। द डिस्प्लेसमेंट मैक्सिमम डिस्प्लेसमेंट कवर्ड अलॉन्ग वाई एक्सिस, इनखे पाण चवंदासीं मैक्सिमम हाइट। छाकाणि त हाइट त वैसे का बि थी सघे थी, पर ही उहा हाइट आहे जंहिंखे पाण चई सघूं था मैक्सिमम हाइट। हाणे इन्हनि सभिनी पैरामीटर खे पाण डिस्कस कंदासीं, जंहिंमें सभ खां पहिरीं पाण ॾिसंदासीं असेंडिंग टाइम केतिरो, डेफिनेटली उहो साॻियो डिसेंडिंग टाइम हूंदो। पोइ चवंदासीं टोटल टाइम ऑफ फ्लाइट घणो आहे, टोटल टाइम माना ही टोटल वक़्तु हवा में घणो वक़्तु रही, त ही सभई जा सभई पैरामीटर बाबा पाण डिस्कस कंदासीं। ठीकु आहे? हाणे सभ खां पहिरीं इन जी पाण शुरूआति कयूं था टाइम ऑफ फ्लाइट खां। ठीकु आहे? फ्लाइट वारो टाइम, ऐं इहो तव्हांखे सम्झाइण जे लाइ आउं हिकिड़ी ॾाढी सादी ॻाल्हि कंदुसि, थोरो ध्यानु ॾियो पुटु। फॉर एग्ज़ाम्पल, प्रोजेक्टाइल खे पाण मथे उछलायो, थोरो ध्यानु ॾिजो, त हू अहिड़े तरीक़े सां ही एयर में वञे थो। ठीकु आहे न? अच्छा, हिन पर्टिकुलर हाइट अटेन कई आहे जंहिंखे पाण चऊं था मैक्सिमम हाइट। उन मैक्सिमम हाइट ते इन जी जेका फाइनल वेलोसिटी अलॉन्ग वाई एक्सिस ज़ीरो आहे, वाई वारी ज़ीरो पर एक्स वारी पोइ वाई, ईअं न? हलो, हाणे असांखे पुछियो वञे त हाउ लॉन्ग इट टेक्स टू अटेन मैक्सिमम हाइट, टाइम केतिरो लॻो? करे सघिजे थो। हाणे इन जे लाइ पाण कुझु ॻाल्हियूं कंदासीं जंहिंजे लाइ पुटु तव्हां थोरो ॻाल्हि खे सम्झंदो। असेंडिंग टाइम माना कहिड़े एक्सिस ते? एक्स एक्सिस ते, वाई ते? वाई ते न? त डेफिनेटली असां जेके बि पैरामीटर हाणे डिस्कस करणु वञूं पिया, दे ऑल आर अबाउट वी कैन से वाई प्लेन। त वाई प्लेन जे हिसाब सां असां इहे ॻाल्हियूं कंदासीं। हाणे नंढड़ी ॻाल्हि ॿुधो, अवां ॻाल्हि कहिड़ी पिया कयो? टाइम रिक्वायर्ड टू रीच एट मैक्सिमम हाइट। त पोइ एट द एंगल ऑफ प्रोजेक्शन, एट द पॉइंट ऑफ प्रोजेक्शन, इनिशियल वेलोसिटी वाई एक्सिस जी छा आहे? मैक्सिमम आहे। फाइनल वेलोसिटी वाई एक्सिस जी ते छा आहे? ज़ीरो आहे। अवां खे एक्सेलरेशन मिलियल आहे जेकॾहिं, त टाइम कढे सघिजे थो न पुटु? त तमामु सिंपल आहे। सिंपली पाण इहा ॻाल्हि कंदासीं। हाणे ॾिसो हिकिड़ो मिंट, द टाइम नीडेड to reach at maximum height, इहो असां हितां कढी सघूं था। कीअं? अच्छा, इनिशियल वेलोसिटी ज़ीरो, पंहिंजो इनिशियल वेलोसिटी वी नॉट वाई, फाइनल वेलोसिटी पुटु ज़ीरो, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रेविटी, टाइम अवां खे मालूम करणो आहे न, अवां फर्स्ट इक्वेशन हणी करे टाइम कैलकुलेट करे सघो था। हाणे हिकिड़ो मिनट न ॾिसो। अच्छा, फर्स्ट इक्वेशन तव्हांजी छा आहे? वी एफ इज इक्वल टू वी ए प्लस ए टी, इहो ई आहे। हाणे फाइनल वेलोसिटी ज़ीरो आहे, इनिशियल घणी? वी नॉट वाई प्लस ए घणो आहे? माइनस जो जी इंटू टी। अच्छा, वी नॉट वाई ॾांहुं खणी अचो, माइनस जो वी नॉट वाई
माइनस जो GT माइनस ऐं माइनस कैंसिल थिया त असांखे हितां इन जो टाइम मिली वियो V0 y अपॉन G असांखे हितां मिली वियो। अच्छा, दिस कैन आल्सो बी एक्सप्रेस्ड इन दिस वे V0 y माना V0 sin थीटा अपॉन G। त बाबा ही उहो टाइम आहे जेको हिन मैक्सिमम हाइट कवर करण में लॻायो। हाणे मिसाल तौर पाण खां जेकॾहिं सिंपल पुछियो वञे त मैक्सिमम हाइट ताईं इनखे घणो वक़्तु लॻो, फॉर एग्जाम्पल पाण चवंदा 5 सेकेंड, त पोइ वापसि मोटी अचण में घणो लॻो, डेफिनेटली उहो साॻियो 5 सेकेंड, छाकाणि त असेंडिंग ऐं डिसेंडिंग ॿई हिक ॿिए जा मिरर इमेजिस आहिनि। ओके, सो ॾाढो हिकिड़ो सिंपल इन जो MCQs, फॉर एग्जाम्पल अ बॉल इज प्रोजेक्टेड at 30 degree with 10 meter per second या 40 meter per second. Okay, it takes dash second to attain the maximum height. maximum height ते पुॼण में वक़्तु केतिरो लॻंदो? हाणे हिन में कुझु ऑप्शंस आहिनि, तव्हां पंहिंजे तरीक़े सां इनखे सॉल्व करे वठो पियो। फॉर एग्जाम्पल ऑप्शन A, ऑप्शन B, ऑप्शन C ऐं ऑप्शन D। अच्छा, कहिड़ी ॻाल्हि करे थो तव्हां खां? सिर्फ़ु हिकिड़े टाइम जी, मतिलबु टाइम रिक्वायर्ड टू रीच एट द मैक्सिमम हाइट। सो दैट कैन बी डन वेरी सिंपल वे, T इज इक्वल टू V0 sin थीटा अपॉन G। अच्छा, वेलोसिटी ऑफ प्रोजेक्शन V0 घणो हूंदो? 40 sin 30 डायरेक्ट करे वठो 0.5 हूंदो डिवाइडेड बाय G जो वैल्यू 9.8 आहे, अब राउंड ऑफ करे खणी 10 वठो, इनमें को प्रॉब्लम ही कोन्हे को। 0 ऐं 0 थियो कैंसिल, इट वुड बी सिंपली 4 ऐं हेॾां 1/2। त अव्हां ॻाल्हि करे सघो था द टाइम रिक्वायर्ड टू रीच एट द मैक्सिमम हाइट दैट वुड बी 2 सेकेंड। अच्छा, पर हाणे इन साॻी MCQs में जेकॾहिं हिकिड़ी नई ॻाल्हि पुछी वञे तव्हां खां, हर शइ इहा साॻी स्टेटमेंट सेम आहे, सिर्फ़ु हिकिड़ी पाण इहा ॻाल्हि था ॻाल्हि कयूं, the ball remain in air for how much time? बॉल हवा में केतिरी देर रहंदो? ऑप्शन A, B ही अवां जो रहियो, C ऑप्शन ऐं हेॾां D। अच्छा, हाउ लॉन्ग इट रिमेन इन एयर, इन जो मतिलबु इहो आहे फ्रॉम टाइम रिक्वायर्ड फ्रॉम पॉइंट ऑफ प्रोजेक्शन टू द पॉइंट ऑफ अराइवल। बाबा मुंहिंजा ॻाल्हि ॿुधो, मैक्सिमम हाइट ताईं जेको बि तव्हांखे टाइम लॻे थो, डेफिनेटली डिसेंडिंग में इहो साॻियो लॻंदो। मैक्सिमम हाइट ताईं घणो तव्हां कैलकुलेट कयो V0 y अपॉन G, त डिसेंडिंग में बि घणो थींदो V0 y अपॉन G, त टोटल घणो थियो ॿिन्ही खे ऐड करे वठो। त टोटल टाइम जी हिते ॻाल्हि थियल आहे, ऐं टोटल टाइम फॉर विच द बॉल रिमेन इन एयर इट वुड बी 2 V0 sin थीटा अपॉन G। पोइ ई ॻाल्हि कंदासीं। हाणे असेंडिंग जो तव्हां ऑलरेडी कैलकुलेशन करे चुका हो 2 सेकेंड आहे, तो टोटल घणो थींदो पुट, उनजो डबल करे वठो सिंपली, तो इट वुड बी 4 सेकेंड ऑप्शन B इन जो करेक्ट आंसर थियो। त ॿुधो हिकिड़ो मिनट, असेंडिंग टाइम एंड डिसेंडिंग टाइम आर ऑलवेज इक्वल, और टोटल टाइम इन एयर इट वुड बी ट्वाइस ऑफ असेंडिंग और डिसेंडिंग। त हाणे इहा ॻाल्हि तव्हां हिते मेंशन करे छॾियो, थोरो आसानी थी वेंदी बाबा। हेॾां ॾिसो हिकिड़ो मिनट, जेकॾहिं ॻाल्हि कजे असेंडिंग टाइम जी त चइबो असेंडिंग ऐं डिसेंडिंग टाइम हमेशह लाइ पाण में इक्वल हूंदा, ऐं दैट वुड बी V0 y अपॉन G। नंबर पहिरीं ॻाल्हि। नंबर ॿी ॻाल्हि, टाइम इन एयर केतिरो रहंदो, मतिलबु टोटल टाइम केतिरो लॻंदो इनखे, इट वुड बी ट्वाइस ऑफ आइदर असेंडिंग और डिसेंडिंग। त पोइ ही ॻाल्हि थींदी, ठीकु आहे। ऐं हिनखे ई तव्हां टाइम ऑफ प्रोजेक्शन चई सघो था, टाइम ऑफ फ्लाइट चई सघो था, हिनखे बि टाइम ऑफ फ्लाइट चई सघो। फ्लाइट वारो टाइम मतिलबु यू कैन से द टाइम इन एयर इज कॉल्ड एज टाइम ऑफ फ्लाइट। टाइम ऑफ फ्लाइट जेको असां वठूं था, सिंपल इन जो मतिलबु इहो आहे टाइम ऑफ प्रोजेक्टाइल इन एयर, हाउ लॉन्ग इट रिमेन्स इन एयर, दैट्स ऑल अबाउट। If it is in raised at the maximum height or it is caught at the maximum height, तो पोइ डेफिनेटली हिन टाइम जी ॻाल्हि थींदी। If it is strike the ground exactly at the same angle where it was thrown, that would be twice of either ascending or descending. That's it. तो ॾाढो सिंपल आहे पुट, ascending and descending time तव्हां हितां कैलकुलेट करे सघो था। पहिरीं ॻाल्हि आहे।
हाणे हलूं था नेक्स्ट ते पैरामीटर हाणे पाण कैलकुलेट कयूं था। नेक्स्ट आहे इंस्टेंटेनियस वेलोसिटी इन जी केतिरी थींदी। ही तमामु इंपॉर्टेंट आहे, इनखे तव्हां सम्झण जी कोशिश कंदो। इंस्टेंटेनियस स्पीड ऑफ प्रोजेक्टाइल, ठीकु आहे। हाणे थोरो इन ॻाल्हि खे पाण सम्झण जी कोशिश कंदासीं। ओके लिसन, ऐं रुगो असेंडिंग जी ॻाल्हि थो कयां, छाकाणि त जहिड़ो बिहेवियर इन जो असेंडिंग जो हूंदो डिसेंडिंग जो सेम ई हूंदो। इहो त अंडरस्टूड आहे, पाण हाणे अञा ॻाल्हि कई कल्ह लास्ट लेक्चर में तव्हां पढ़ियो आहे। थोरो प्लीज़ इन ॻाल्हि खे सम्झंदो न। अच्छा, मिसाल तौरु वी नॉट उहा वेलोसिटी आहे जंहिंसां पाण इनखे थ्रो था कयूं एंगल थीटा ते। कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी घणा थिया? ॿ थिया, हिकिड़ो एक्स कंपोनेंट ऐं ॿियो कहिड़ो वाई कंपोनेंट, ईअं न। अच्छा, मैक्सिमम हाइट ते हुजे या किथे भी हुजे, एक्स कंपोनेंट ऑफ वेलोसिटी रिमेन सेम थ्रू आउट मोशन, या बाय डेफिनेशन तव्हां पढ़ी चुका हो, ठीकु आहे। अच्छा, पर वाई कंपोनेंट त चेंज थींदो न, या रिमेन सेम हूंदो? वाई कंपोनेंट चेंज थींदो। मिसाल तौरु हिकिड़ी नंढड़ी सादी ॻाल्हि ॿुधो पुटु। फॉर एग्जाम्पल द प्रोजेक्टाइल टेक्स 2 सेकेंड टू रीच एट द मैक्सिमम हाइट। मिसाल तौरु 2 सेकेंड लॻाया आहिनि मैक्सिमम हाइट ते, त अंडरस्टूड आहे त मैक्सिमम हाइट ते एक्स कंपोनेंट ऑफ वेलोसिटी हूंदो, वाई 0 हूंदो, मतिलबु असांखे ख़बर आहे। पर जेकॾहिं पुछियो वञे आफ्टर 1 सेकेंड व्हाट वुड बी द कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी, हिकिड़े सेकेंड खां पोइ कंपोनेंट वेलोसिटी जा घणा थींदा, त पोइ माना अवां सां ॻाल्हि करे थो हिन पर्टिकुलर पोज़ीशन जी हिन हंधि ते वाई वारी वेलोसिटी घणी आहे ॿुधायो। What would be component of its velocity there after any time t? कहिड़े बि इंस्टेंट खां पोइ जी वेलोसिटी केतिरी आहे, इन जो नालो इंस्टेंटेनियस वेलोसिटी। ॿुधो ॿुधो, आई नो बेटर के ओवर हियर इट वुड बी 0। असांखे ख़बर आहे त हिते फाइनल वेलोसिटी 0 हूंदी वाई वारी। असांखे इहा बि ख़बर आहे इनिशियल वेलोसिटी एट द पॉइंट ऑफ प्रोजेक्शन मैक्सिमम, बट वी डोंट नो के व्हाट वुड बी कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी ओवर हियर, ठीकु आहे। त पहिरीं हिकिड़ी सादी ॻाल्हि सम्झंदो, एक्स कंपोनेंट जिते जिते सेम हूंदो न बाबा, ॾिसो एक्स कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी इहो कॉन्स्टेंट हूंदो जिते जिते एवरीवेयर। त पोइ इहा ॻाल्हि करे सघिजे थी इंस्टेंटेनियस वेलोसिटी अलोंग एक्स एक्सिस एट एनी पोजीशन, हर जगह ते इट वुड बी इक्वल टू दैट ऑफ सिंपली वी नॉट एक्स, और इट वुड बी इक्वल टू वी नॉट कॉस थीटा। ही जिते जिते हूंदी, इहा जिते जिते इहा साॻी हूंदी। पर असांखे इहो ॿुधायो त व्हाट वुड बी वाई कंपोनेंट ऑफ वेलोसिटी एट एनी इंस्टेंट, कंहिं बि हंधि ते वाई वारी वेलोसिटी केतिरी हूंदी पुछा थो करे। हाणे इन ते पाण थोरो ॻाल्हि रखंदासीं, थोरो ध्यानु ॾियो। वाई कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी आफ्टर टाइम टी। अच्छा बेटो, इंस्टेंटेनियस वेलोसिटी तव्हां कहिड़े काइनेमेटिक इक्वेशन जे मुताबिक़ सॉल्व कंदा आहियो? फर्स्ट इक्वेशन तव्हांखे छा थी चवे, थोरो प्लीज़ हिन ॻाल्हि खे हेॾां ॾिसंदो, ॾिसो वी एफ इज़ इक्वल टू वी ए प्लस ए डी, ईअं न। हाणे ॿुधो, फाइनल वेलोसिटी माना आउं हिन वेलोसिटी जी ॻाल्हि थो कयां, वाई वारी जेका मूंखे रिक्वायर्ड आहे, वाई वारी वेलोसिटी केतिरे टाइम खां पोइ एट एनी टाइम टी। दिस कैन बी कैलकुलेटेड इन दिस वे। नाउ सी वी आई इनिशियल वेलोसिटी घणी आहे, सिंपली वी नॉट वाई, इहो थियो, प्लस ए इज इक्वल टू छा आहे माइनस जी इंटू टी। त इन जो मतिलबु इहो थियो वाई वारी वेलोसिटी कहिड़े बि हंधि ते जेकॾहिं तव्हां कैलकुलेट करणु चाहियो न, त उनजो सिंपल लॉजिक वी नॉट वाई माइनस जी टी आहे, इहो ई आहे। और इट कुड बी वी नॉट साइन थीटा माइनस जी टी सिंपली। पर सर वी डोंट नीड दैट, अवां असांखे नेट वेलोसिटी ॿुधायो, इहो वरी अञा ॿियो मथे सूर। त व्हेन टू कंपोनेंट ऑफ वेलोसिटीज आर गिवन, then resultant vector can be obtained by means of composition of vector equation। उन इक्वेशन सां मालूम करे सघे थो त नेट वेलोसिटी केतिरी थींदी। थोरो इन ॻाल्हि खे ॿुधो, नेट वेलोसिटी ऑफ प्रोजेक्टाइल आफ्टर टाइम टी, हिकिड़े पर्टिकुलर टाइम टी खां पोइ हिते जी जेका नेट वेलोसिटी केतिरी हूंदी हो, ही वारी बाबा। सर वो तो रिमेन सेम होंगी पुट, रिमेन सेम थोड़ी होंगी यार, यूनिफॉर्म मोशन थोड़ी है, एक्सेलरेटेड मोशन है, वेलोसिटी चेंज थी है मटबी है। हाँ वो अभी गाल है एक्स कंपोनेंट रिमेन सेम, पर बियो तो मटबो ना, तो रिजल्टेंट भी डेफिनेटली चेंज थी। तो व्हाट वुड बी द नेट वेलोसिटी? सफा सिंपल है, नेट वेलोसिटी एट एनी इंस्टेंट कैन बी इक्वल टू रेडिकल में एक्स स्क्वायर जेका एक्स वाली वेलोसिटी
प्लस वाई स्क्वायर अवां मालूम करे सघो था। सफ़ा सिंपल आहे, तमामु सिंपल वन है ना। सो ही तव्हांखे मिली वियो। हाणे हिन वेलोसिटी सां रिलेटेड खोड़ सारियूं ॻाल्हियूं न। जेकॾहिं तव्हांखे वेलोसिटी मिली वई त एवरी पैरामीटर कंसर्न विथ वेलोसिटी कैन ऑल्सो बी डन वेरी सिंपल वे, like momentum. What is momentum of projectile after 2 seconds? Net velocity कढो, multiply by mass is equal to momentum. What would be kinetic energy after 2 seconds? Very simple, velocity कढो, kinetic energy is equal to 1/2 mv square. कम थी वियो। त पोइ each and every parameter can be calculated using velocity। ठीकु आहे, वेलोसिटी सां कंसर्न जेके बि पैरामीटर आहिनि पाण मज़े सां कढे सघूं था। ओके आहे। अच्छा, पर हिन में जेका तव्हांखे सम्झण जहिड़ी ॻाल्हि आहे या सम्झणी पवंदी उहा ॿी ॻाल्हि बि तव्हांखे मां ॿुधाए छॾियां। थोरो हिते ई सम्झायूं था भला, बाबा ॾिसंदो ॻाल्हि खे हिनखे सम्झंदो त प्रोजेक्टाइल में एक्स कंपोनेंट ऑफ वेलोसिटी जिते जिते रिमेन सेम हूंदो, इहा ॻाल्हि पाण करे चुका आहियूं, ईअं न। अच्छा, असेंडिंग जे दौरान माना जॾहिं ही मथे वञे थो त वाई वारी वेलोसिटी पॉजिटिव हूंदी, डू रिमेंबर। ऐं जॾहिं ही प्रोजेक्टाइल डिसेंड करे थो त वाई वारी वेलोसिटी नेगेटिव हूंदी। इन ॻाल्हि जो तव्हां थोरो केयर कजो। इफ इंस्टेंटेनियस वेलोसिटी अलोंग वाई एक्सिस इज इन नेगेटिव डायरेक्शन, इट मीन्स द प्रोजेक्टाइल इज ऑन द वे मूविंग टू द ग्राउंड। ओके, इट मीन्स इट्स असेंडिंग और डिसेंडिंग एक्चुअली। ठीकु आहे। हाणे इन ते पाण हिकिड़ो MCQs कयूं था, ही तव्हांखे इलाही हेल्प थींदी। थोरो हाणे हेॾा ॾिसंदो हिकिड़ो मिंट। फॉर एग्जाम्पल, बॉल ऑफ 20 ग्राम is projected at 30 degree with 40 meter per second। ठीक है, ही इनिशियल कंडीशन पुछो तव्हां खां इहो वियो आहे त आफ्टर 3 seconds the ball is option A ascending, option B descending, option C at maximum height, option D at point of arrival, simply, you know। वरी हिकिड़ो ॿियो MCQs, the velocity of ball after 2 seconds will be dash, option A, for example 20 radical 3 meter per second, option B 10 radical 3 meter per second, 20 meter per second, 40 radical 3 meter per second। इन साॻी तरीक़े सां करे वठो, ठीकु आहे न। हलो वरी हिकिड़ो ॿियो बि थी वञे इन साॻी तरीक़े सां, द स्पीड ऑफ बॉल आफ्टर 3 seconds विल बी डैश। 3 सेकंडनि खां पोइ जी स्पीड केतिरी थींदी आहे पुछे थो। हाणे हिन में बि चंद ऑप्शन्स आहिनि, अवां पंहिंजे तरीक़े सां इनखे ॾिसो। लेट मी डिफाइन सम ऑप्शन लाइक ऑप्शन ए 13 रेडिकल 10 मीटर पर सेकेंड, हिकिड़ो ऑप्शन इहो, ठीकु आहे। ऑप्शन 2 10 रेडिकल 13 मीटर पर सेकेंड, ऑप्शन सी 14 रेडिकल 13 मीटर पर सेकेंड, 10 रेडिकल 14 मीटर पर सेकेंड, ऐं ई में नन ऑफ दीज। अच्छा, ही जेको इंस्टेंटेनियस वेलोसिटी आहे ॾाढी कम जी शइ आहे, ख़बर आहे। हिन मां MCQs आयल बि आहिनि, NTA सरनि तां ॾींदा बि आहिनि, सो सम्झणु ज़रूरी आहे। ॾिसो हिकिड़ो मिंट। अच्छा ॿुधो पुटु, हिकिड़ो बॉल आहे, उनखे पाण हिन तरीक़े सां प्रोजेक्ट कयो आहे एट एन एंगल ऑफ 30 विद द स्पीड ऑफ 40 मीटर पर सेकेंड। ओके, आफ्टर 3 seconds द बॉल इज आइदर असेंडिंग डिसेंडिंग, माना चए थो त बॉल 3 सेकंडनि खां पोइ हूंदो किथे,
असेंडिंग वारे मरहले में हूंदो, या जे तो मैक्सिमम हाइट ते पुजी चुको हूंदो, या वरी डिसेंडिंग जे दौरान किथे हूंदो, या वापस अची चुको हूंदो और लाइक अराइव थी चुको हूंदो। ठीक है ना। हाँ सर भला ये खबर की तक पवंदी, ॾिसो तव्हां वाई कंपोनेंट ऑफ वेलोसिटी कढो, तव्हां वाई एक्सिस वारी इंस्टेंटेनियस वेलोसिटी कढो, उन मां पतो पइजी वेंदो। छा मतलब, थोरो ध्यान ॾियो। हेॾा ॾिसो पुट, वाई वारी वेलोसिटी कढो, वाई वारी वेलोसिटी छा हूंदी आहे, वी नॉट साइन थीटा माइनस जी टी, जेको तव्हांखे हाणे ॿुधायो मूं इंस्टेंटेनियस वारो। ओके, वी नॉट घणो 40 साइन 30 1/2। मां थोरो डायरेक्ट करे थो वठां, भला थोरो टाइम बचायूं था। जी जो वैल्यू खणी राउंड ऑफ करे तव्हां 10 वठो। अच्छा, आफ्टर हाउ मच टाइम, 3 सेकेंड, 3 सेकेंडनि खां पोइ। हाणे हिनखे तव्हां टेबल हणी करे सॉल्व कयो। हीअ थींदो 20, हीअ थींदो 30, 20 माइनस 30 माना 10 माइनस या, इन जो मतिलबु इहो थियो त वाई वारी वेलोसिटी 3 सेकेंडनि खां पोइ -10 मीटर पर सेकेंड थी। अच्छा, वाई वारी वेलोसिटी छा आई आहे, नेगेटिव आई आहे। मूं तव्हांखे सवेर बि इहा ॻाल्हि करे चुको आहियां बाबा, त वाई कंपोनेंट ऑफ वेलोसिटी जॾहिं नेगेटिव हूंदो, इन जो मतिलबु इहो थियो द बॉल और द प्रोजेक्टाइल इज़ डिसेंडिंग। वाई वारी वेलोसिटी जॾहिं नेगेटिव आहे, माना बॉल जेका उहा डिसेंड करे पियो। त ॾाढो सिंपल करेक्ट आंसर इहो थियो इन जो सेकेंड ऑप्शन बी। त डू रिमेंबर, वाई कंपोनेंट ऑफ वेलोसिटी मां असां पैरामीटर कढी सघूं था। ओके, नेक्स्ट ते अचो। द वेलोसिटी ऑफ द बॉल आफ्टर 2 सेकेंड विल बी डैश। 2 सेकेंडनि खां पोइ वेलोसिटी केतिरी थी? सर कहिड़ी वारी वेलोसिटी जी ॻाल्हि करे थो? टोटल वेलोसिटी। हिनखे जेकॾहिं पेट में सूर हुजे न, एक्स वारी पुछे हा त लिखे हा, वाई वारी पुछे हा लिखे हा, जॾहिं कुझु बि न लिखियो इट मीन यू आर डीलिंग द नेट वेलोसिटी। ओके, नेट वेलोसिटी तॾहिं मालूम थी सघे थी जॾहिं असांखे ॿई कंपोनेंट मिलियल हुजनि, इन जो मतिलबु इहो थियो। ओके, सो डू रिमेंबर हियर। अच्छा बाबा, वाई वारी वेलोसिटी पहिरियां कढो। वाई वारी वेलोसिटी हूंदी वी नॉट साइन थीटा माइनस जी टी। वी नॉट घणो आहे 40, साइन 30 1/2 आहे। इहो हिते ई सॉल्व करे छॾियूं था भला। जी माना 10, आफ्टर 2 सेकेंड माना हे रखो 2 साॻियो। ठीकु आहे। अच्छा, ही थियो तव्हांजो 20 तव्हांजो ही थियो -2 × 10 20 ही बि थियो। वाई वारी वेलोसिटी 0 थी। हाणे मूंखे तव्हां ॿुधायो यार, जॾहिं वाई वारी वेलोसिटी 0 थी, इन जो मतिलबु ख़बर आहे छा आहे, त प्रोजेक्टाइल मोशन में मैक्सिमम हाइट अटेंड थी चुकी आहे। सो बॉल इज़ एट मैक्सिमम हाइट। ऐं मूं तव्हांखे इहा ॻाल्हि ऑलरेडी करे छॾी आहे त वाई वारी वेलोसिटी मैक्सिमम हाइट ते 0, त पोइ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ी वेलोसिटी उन वटि हूंदी जंहिंखे पाण चऊं था एक्स कंपोनेंट ऑफ इट्स वेलोसिटी। So here we can say only x component of velocity exists, but y component of velocity become 0. अच्छा भला x वारी कढो सर। ओके, v नॉट cos थीटा, ये ना। अच्छा, v नॉट घणो आहे साॻो 40, cos 30 रखो। cos 30 हूंदो आहे रेडिकल 3/2, 0.866 हूंदो आहे, हीअं हूंदो आहे। अच्छा, ॾूं जो टेबल हणो 20 टाइम, ॾूं जो टेबल 20 टाइम, माना असां इहा ॻाल्हि करे सघूं था 20 रेडिकल 3 मीटर पर सेकेंड असांखे मिली वियो। हाणे 20 रेडिकल 3, ठीकु आहे। सो प्रोजेक्टाइल हींअर तव्हांखे नज़र आयो हूंदो कैमरा में, ठीकु आहे। इहो कंपनी फॉल्ट वारो प्रोजेक्टाइल। बहरहाल ऑप्शन ए इन जो करेक्ट आंसर आहे। ठीकु आहे। हलो, हाणे साॻी तरीक़े सां नेक्स्ट जी ॻाल्हि थो करे। कहिड़ी ॻाल्हि? द स्पीड ऑफ द बॉल आफ्टर 3 सेकेंड। वरी मथे जो सूर 3 सेकेंडनि खां पोइ स्पीड कहिड़ी? सरो कहिड़ी वारी ॻाल्हि थो करे पुट? नेट स्पीड। अगेन ऐसे नेट वेलोसिटी। अच्छा, 3 सेकेंडनि खां पोइ असां एक्स वारी कढंदासीं, 3 सेकेंडनि खां पोइ असां वाई वारी बि कंदासीं, पोइ ॿिन्ही खे पाण में रिज़ल्टन कंदासीं ॿिन्ही जो। सिंपल आहे। अच्छा, एक्स वारी त जिते जिते रिमेन सेम, इहो त फ़ैसिलो थी चुको आहे मथे, माना एक्स त उहा ई हूंदी जेका मथे तव्हां करे छॾी। हाणे 3 सेकेंडनि खां पोइ वाई वारी कढो। अच्छा पुटु, मथे जेकॾहिं तव्हां ॾिसो, थोरो ॾिसो न, 3 सेकेंडनि वारी वाई बि तव्हां कढे छॾी, हालांकि करणी पवंदी, पर हीअ ऑलरेडी असां सॉल्व करे चुका आहियूं। घणी आहे -10, इहो मिली वई, एक्स मिलियो, वाई मिलियो। हाणे छा करिणो आहे? नेट वेलोसिटी। नेट वेलोसिटी कढण जो तरीक़ो इहो आहे, रेडिकल में एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर ही ॿई कयो। ठीकु आहे। एक्स स्क्वायर 20 रेडिकल 3 होल स्क्वायर, वाई स्क्वायर माइनस जो 10 होल स्क्वायर, है ना। हाणे ॿुधो, 20 जो स्क्वायर घणो थियो? 400, 400। रेडिकल 3 ऐं स्क्वायर कैंसिल थिया, 400 दरमियान 3 घणो थियो? 1200।
ओके प्लस इन 10 जो स्क्वायर घणो थियो 100 1200 ऐं हिकिड़ो घणा थिया 1300 हाँ मैथमेटिक आंदा पिया या ना 1300 हाणे हिकिड़ो मिनट वरी ना 100 जो अंडर रूट घणो थियो 10 बाक़ी बचो खाली 13 इहो 13 छॾे ॾियो 10 रेडिकल 3 मीटर पर सेकेंड तव्हांजो करेक्ट आंसर आहे माना ऑप्शन बी इज़ योर करेक्ट आंसर ओके हाणे मूं लिखियो ना है पर जेकॾहिं मां पुछां तो व्हाट वुड बी मोमेंटम ऑफ द बॉल आफ्टर 3 सेकेंड वंस नेट वेलोसिटी मिली वई मोमेंटम कढण सफ़ा सवलो आहे प्रोडक्ट ऑफ मास एंड वेलोसिटी इज कॉल्ड एज मोमेंटम त इते ई जेकॾहिं इहो एमसीक्यू पाण हिकिड़ो वधायूं आहे हिन में साॻी में कहिड़ो द मोमेंटम ऑफ द बॉल आफ्टर 3 सेकेंड विल बी ठीक है हाँ ॾिसो सफ़ा सवलो पुट मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास एंड वेलोसिटी सरो वेलोसिटी तव्हां कहिड़ी खणंदो पुट नेट छाकाणि त टोटल मोमेंटम जी ॻाल्हि कंदा पिया आहे त पोइ उहा ॻाल्हि कंदो हाणे व्हाट इज़ द मास ऑफ द बॉल दैट इज़ 20 ग्राम मास मिलियल आहे तव्हांखे अच्छा ग्राम मस्ट बी कन्वर्टेड इनटू किलोग्राम माना हुनखे 1000 सां डिवाइड कयो ए बच्चा अच्छा व्हाट इज़ द वेलोसिटी दैट इज़ बीन गिवन अगेन 10 रेडिकल 13 इहो मिलियल आहे नेट वेलोसिटी है ना अच्छा ये 0 हिकिड़ो मोकिलाए वियो ये ॿियो वारो बि मोकिलाए वियो 2/10 माना 0.2 0.2 इंटू रेडिकल 13 न्यूटन सेकेंड इज द यूनिट द करेक्ट आंसर तव्हांजो मिली वरी बि ये मिलियो सो दैट्स ऑल अबाउट मोमेंटम मिली वियो काइनेटिक एनर्जी केतिरी थींदी बिल्कुलु करे सघे थी त पूरो खानदान जो पाण सुञाणे सघूं था माना इनजी पूरी जेका नादरा जी जेका ऑफिस आहे इनजी हिते ई आहे नेट वेलोसिटी मिली वई माना कमु थी वियो ज़रे कॾहिं सम्झो ठीक ना सो इनके तव्हां नोट करे वठो कुछ ॿिया पैरामीटर भी पाण डिस्कस कयूं था शाबाश बेटा हरी अप